आज बड़ी खुशी के बात बा कि आज हमनी के भोजपुरी इंडस्ट्री के हर कलाकार के दिल में बसे वाला सुख दुख के साथी सब है, लेकिन दुख में जे कामे आवे वह असली साथी कहाला। बिहार होके चाहे झारखंड होके चाहे दुनिया के कोनो भी कोना होके, अगर एक बार कोनो भी कलाकार अगर धनु प्रताप सिंह के फोन कर देवेला तो वहाँ से जितना बन पावेला वहाँ के हमेशा एक पैर पर खड़ा रहना। आज वहाँ के तिलकोत्सव में हमने कैल मिल जाते, एक बार चाह की जोरदार ताली बजा के उनका के आप लोग आशीर्वाद देंगे। आज आप लोग के गांव में हम ही ना भोजपुरी के इतना सारा कलाकार है मंच पे उपस्थित बानी, नाम लेवे लागत तो बहुत लंबा चौड़ा लिस्ट बा, एक एक करके सब भैया लोग के स्वागत हुई। और हम कलाकार खातिर सौभाग्य के बात बा कि हमनी के गार्जियन सुधीर भैया नाम और बहुत सुनले बानी, जब हम छोट पर एक बार भेंट भइल बरुआ से बड़े भैया अभिमन्यु भैया जे हर युवा के दिल में बसी ना, साथ ही सुमन भैया और भी जितना गार्जियन लोग बैठल बा लोग सब लोग के मन से सादर प्रणाम बा। और जितना आज हम बानी चाहे भोजपुरी के केहू भी कलाकार बा जौन भी बानी लोग रोवे लोग के आशीर्वाद और प्यार से बानी तो सब लोग के हम अरविंद अकेला और आप लोग के कलुआ मन से गोड़ छू के गोड़ लगता है। एक बार जोरदार ताली बजा के प्यार कर दिए। मंच पर उपस्थित हमारे रवि भैया स्वागत बा। जितना भी म्यूजिशियन कलाकार सहित जितना भी हम का गाइना हमारा से सब लोग निमन गावेला, सब सिंगर कलाकार भाई म्यूजिक डायरेक्टर राइटर कंपनी मलिकार सब लोग के स्वागत अभिनंदन बा। आई माहौल बा तिलक के, सब लोग झूमी नाची, लेकिन एक गीत जब आप लोग जैसन महान हस्ती बैठेला बड़ी कम आप लोग समय देना लोग तो मन करला कि कुछ एगो दूगो ऐसा चीज सुनावल जाओ जौन कि आप लोग के भी लागे कि ना भोजपुरी में लोग अच्छा अच्छा गीत गावत है। तो एक लाइन ज्यादा ना एक लाइन सुनाई बेकर बाद जौन भाई लोग सुन लोग तो उन्हें सुनाई। हमेशा ले बेबी गीत में एगो गाना गौले रहे। आज हम पैदा भइल बनी चाहे आप लोग पैदा भइल बने लोग, उमाई जो 9 महीना हमने के कोख में रखले रहे, अगर उमाई ना चाहिए उमाई अगर कष्ट ना कर रही तो ना हम आयल रहती ना आप लोग आयल रहती। तो एक लाइन उमाई खातिर कि केहू दुनिया में कतनो दुलारी, हमारो बियाह शादी भइल है यही साले, मेरा भी कॉलेज से शादी में जाते तो है ड्रेस पहन के जाएंगे। हाँ बोलो। प्रिंस प्रियदर्शी के पापा जी हमनी के भोजपुरी के बहुत ही महान राइटर, उनकर पिताजी के तरफ से बहुत सारा प्यार बा, मन से स्वागत अभिनंदन बा। भैया नौजवान भाई लोग बाल भाई लोग के 1000 को गर्लफ्रेंड मिल जाए, गर्लफ्रेंड बड़ी सनो चाचा मिल जाइए भैया मिल जाइए, लेकिन माई को ना मिली। वो एक लाइन के भाव बा। एक गीत के राइटर माननीय आशुतोष तिवारी जी मंच पे उपस्थित बने, स्वागत बा, धन्यवाद। की गाना हुआ हमारा खातिर लिखल। गीत के म्यूजिक डायरेक्टर श्री प्रियांशु सिंह जी स्वागत। कि केहू दुनिया में कतनो दुलारी, बाकी ये कहीं हो खेली महतारी, हरि पुतावा को पुत भले हो जीवा के गाई हो खेले। 9 दिन लोग बड़ा प्यार से माई के मूर्ति ले आके पूजा करेला, वही पे भाव बा। अरे पुतावा को पुत भले हो अरे जीवा के गाई हो खेले।
भैया अगर अच्छा लगी तो हम ना कहे ताली बजावे के, जितना लोग उपस्थित तो अपना माई खातिर ताली बजाई कि माई माटियों के हो खेले तो माई हो खेले, माई माटियों के हो खेले तो माई हो खेले। केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी ये कहीं हो खेली मातारी। केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी ये कहीं हो खेली मातारी। अरे पुतावा कपूत भले हो जीवा के गाई हो खेले, पुतावा कपूत भले हो जीवा के गाई हो खेले। भैया भैया पुतावा कपूत भले हो जीवा के गाई हो खेले। सुधीर भैया की तरफ से के कहता अच्छा गीत को लोग पैसा नहीं खे दे। देखिए उदाहरण एक बार जोरदार ताली और सुधीर भैया खाली बजा दी। तमाई माटियों के हो खेले तमाई हो खेले, माई माटियों के हो खेले तमाई हो खेले। बहुत सारा प्यार भैया भैया एक गीत के जो म्यूजिक डायरेक्टर बने प्रियांशु सिंह, एक गीत के 30,000 50,000 म्यूजिक के फीस ले ले और माननीय आशुतोष भैया एक गीत का 10,000 15,000 फीस लेते हैं। लेकिन एक गीत खातिर वो लोग 1 रुपया नहीं खेले, लोग खाली माई खातिर गीत बनौले बोल। तो वो दोनों भाई लोग खातिर जोरदार ताली बजा दिलो। और नहीं बुलाएंगे अभी तनी एगो और गा दी। अरे करा के पूजले राम जी के माता जी कहली दशरथ जी से कि 14 साल के वनवास एक बार वहाँ के नाना कहनी वो घड़ी के बेटा देखिए सही निकल मर्यादा पुरुषोत्तम श्री राम ने पूजल। आजकल लोग के पैसा हो जाता माई के वृद्धाश्रम में लोग भेज देता। ते गाना के का नाम बा कि ओ करे चरनिया में बसे चारों धाम हो। अरे यही के पूजले कौन हैया श्री राम, यही के पूजले हैया श्री राम। अरे ओ करे चरनिया में बस चारों धाम हो। यही के पूजले कौन हैया श्री राम हो। दुख में ओढ़ावे आंसू अचारा, दुख में ओढ़ावे प्रियांशु अचारा, तो हेनु दवाई हो खेले तमाई माटियों के हो खेले तमाई हो खेले, माई माटियों के हो खेले माई माटियों के हो खेले तमाई हो खेले, माई माटियों के हो खेले तमाई। प्रेम से दुर्गा मैया की जय, थावे वाली मैया की जय। नमः पार्वती पतये हर हर